इनमें तेल तैल नहीं घलवा ले बेबे तू, हैं? ये माँ घणे चिड़पड़े हो जाए फिर। अच्छा, फिर धो ले, देख कितना फ्यास हो रहा है। ले टॉफी खा ले। कित तै ल्याई है? ये उसका, स्वाति का जन्मदिन था, वहाँ देकर गई थी। देख, अपने बाळां का ध्यान रख्या कर। ए माँ, करड़े हाथ ना लावे, दर्द होवे मेरा। खड़ी हो अड़े। ओहो। हाय, ओड़े कोन जाओ तू, कॉलेज में मंजू। रेखा ए, ए रोटी ले आ, मैं दे दुकान पर जाऊंगा, वार होगी मन्ने तो। ये तो हम भी हो लियो तैयार दोनों बाहण है। लावे तू तो जमाई। ले बाबू। हाँ, तो वार होगी मन्ने तो, वाह। ले, इसमें मैंने बिस्कुट भी घाल दिए हैं और दोपहर चाह के लिए खा लिए, खाली चाह मत ना पिए। ठीक सै बेटी। हाँ, फिर तो हम कॉलेज में कोन जाओ, वार हो जाएगी एकदम। बाबू, बस यो रोटी बनाने लाग रही थी थारी, अर इब जाऊंगी, थोड़ा एक दो काम हो रह रे रसोई के, वे और निपटा जाऊंगी। हम भी दोनों जानी रोटी खा के जाइयो बेटी, बड़े बड़े दिन हो सैं, गर्मी का टेम सै। ना ठीक सै बाबू, हम तो खा लें, टाइम तै तम कोनी खांदे, काम के चक्कर में पड़े रहो। ए, मैं आधी सारा टेम लाग गया सै, इब जान दे खा ली तो खा ली ना, तो फिर एक बात और कहूँ बेटी, कॉलेज में जाओ ना, राह जाइए, राह आइए, आजकल टेम बहुत खराब सै। किसी बात कहण लाग रहे हो बाबू, इसे संस्कार थोड़ी दे राखे हैं तुमने। ए, न्यू तो मन्ने मेरी बेटी भरोसा है। और इनके बालकां घाल दे रोटी। और एक काम कुम है ना, तेरी माँ कर लेगी, कदे सारा काम आड़े करी जाओ, कदे बस लिकड़ जा। अच्छा बाबू, ठीक है, जाओ तुम। उरे नै आ। फिर बात, घर की सारी जिम्मेवारी तू लेगी के? मेरे लोग ती खाणा देणा, चाह देणी, पाणी देणा, ठेकेदारणी लाग रही है तू, हैं? बाबू की रोटी दे दी थी, और क्या गलत कर दिया? अरे माँ, काम मैं तो करे, क्यों? चुप हो जा, मैं बात करण लाग रही हूँ ना। बात सुन ले, इस घर में रहवै ना तो ढंग तै रह ले, ना बाहर बगानती ना वार नहीं लगाऊंगी। तेरा ना है, मेरा घर है यो। किसी बात कहण लाग रही है माँ, मैं भी तो थारी बेटी हूँ। ना, कौन कह है? मैं तो ना मानती। न्यू चपरदाऊ बनेगी के? मेरे तो एक सै या बस। पर माँ, या भी तो अपनी ए सै। मैं न्यू कहूँ, तू अपने काम तै काम रख्या कर, पचोळ्यां में मुंह मारण की कोई जरूरत कोन्या। मैं सूं इस घर में बे, मैं मर जा जब देख लिए, ठीक है? अर मेरे रहते ना, इसा किम्मे ना होण दूं, अक तेरी चालैगी। के बोलो, के कहा था? ना माँ, मैं तो कुछ ना भणती, ठीक। तो। ना माँ, मैं तो कुछ ना भणती। हाँ, ये जो काम तुम बताओ, वो काम कर लूँ हूँ। अर बाबू की रोटी तो मैं ही घाल के दिया करूँ सारी हाण। अच्छा, जुबान भी तेरी तो घणी ए चालै है, हैं? ये जुबान नै है ना, होठां के भीतर रख्या कर, बाहर ना काढ्या कर। ना किसे दिन समारण लागी ना, उस दिन न्यू नहीं देखूंगी, लागेंगे कित। अर ये ढंग के लत्ते पहरया कर माड़े से, पहरा दूंगी तन्ने सन सन के। जागी कॉलेज में, यो कॉलेज छुटवाणा है तेरा, और किम्मे काम कोन्या मन्ने इब। ये थोपड़े नै ढंग तै बणा ले, मर ना रह्या कोई। हाँ, इब तू बोल, के बोलेगी, बोल। माँ, ठीक तो कहवै है वा, के इसा के चलावै अपने घर में, काम मैं तो करती होगी। दायरे में रह, ठीक है, फायदे में रहेगी तो कायदे में रहेगी। अरे माँ, तू पढ़ाई छुटवाण की कहवै है ना उसकी, कॉलेज में सब तै बढ़िया नंबर लेवै है। बैठ अड़ै, तन्नै ना बेरा है, तन्नै क्यां का भी ना बेरा, ठीक सै, तू मेरी बेटी है, बस मन्नै इतना बेरा है। इसकी घणी हुमरा लेण की तन्नै कोई जरूरत ना है। मैं जुकर कर रही हूँ ना, जुकर चला रही हूँ इस ढूंढ नै, न्यू चालण दे, ना थप्पड़ तेरे भी टक्केंगे। कदे न्यू कह पाछै मेरे तई अक तन्नै के कही, मेरे आगे बताई कोन्या। आज प्यार तै समझा दी है, बीच में ना आ जाइए ले। पर माँ, मन्नै नहीं बेरा तेरे दिमाग में के चाल रहा है, के नहीं। देखूं मैं उसनै। बाबू बेटी दोनों जमा इसे के, बेरा ना के घोळ के प्या राख्या हरामजादी नै। दोनों इसे की सह लेवांगे। एक वो इस ढाळ बोल के चला जागा, जणू तो मैं उसकी किमे लागती ए कोन्या। बेटी है बेटी, बेटी है बेटी। हरामखोरां नै जीणा हराम कर राख्या है मेरा। लिकड़ ले बाहर। मेरी सूल लाग रही है, मैं क्यूकर तोड़ के ले जाऊं? और माँ न्यू बोली, इनकी लाकड़ी तोड़ लेगी, मेरे पै तो क्यूकर भी ना टूटै। पर के करूं रेखा, तोड़नी पड़ेंगी। मेरी सूल सी। रेखा, देख, एकली काम लाग रही है। ए मंजू, तू आड़ै के करण आगी गितवाड़ में? ये करण के आगी, मन्नै बेरा था, उड़ै काम लागी पावैगी एकली, अर ज्यां तै आई हूँ मैं तो। तो गितवाड़ का काम मेरा ए है, तो मैं ही करूंगी, मैं लागी पाऊंगी। तन्नै आड़ै आण की जरूरत ना थी, बावली बेबे। हाँ, तेरा काम है, तेरा नाम ना लिख रख्या इस पे, ठीक है ना? और मेरे होते हुए मैं एकली ने दुखी होण कोन दूं। चल तू घाल ले। माँ देख लेगी ना, तू मेरे सिर पर चढ़वाओगी, खामखा मन्ने फेर सुनाओगी। और बेबे, मैं ना चाहती मैं कुछ भी सुनूं, मैं अपने आप कर लूंगी। ए, माँ क्यूकर देख लेगी? मैं माँ ने देख के आई हूँ। माँ तो सोवे थी, अर माँ ने बताओगे कौन? माँ ने बेरा ए ना लागण देंदे, फटाफट करके नै चालांगे अपने घरां। मंजू, मन्ने तो आदत है काम करण की, अर तन्ने बेबे आदत कोन्या। मैं इब निमटा आऊँ, 10 मिनट लागेंगे खाली। तू न्यू कर, घरां चाल, अर घरां चाल के नै अपना किताब ठा ले, मैं या आई। ठा रखी है किताब, जल्दी जल्दी ले, तू तासड़ा ठा ले, तू तो घाल ले, मैं तोड़ दूंगी। चाल, दोनों बाहण करके नै जल्दी चालांगे घरां। ना ए मानती तो तू गोसे घाल ले उड़े ते, मैं तोड़ लूंगी लाकड़ी, तेरे हाथां में लाग जाएंगी, तू पिटवाओगी मन्ने माँ पे। किते कोन पिटवांदी, मैं माँ ने देख के आई हूँ, ठीक है ना? ले, मैं गोसे घाल लूं तने। ठीक है, तो बता, या तो इतनी मेर तेर करै मेरी, पर मन्ने डर लागे है कदे माँ के आगे खामखा शिकायत लगा दे, पर या लगावे तो कोन्या मेरी शिकायत। धो दूंगी घाम होण तै पहले। बैठ खड़ा, बैठ। क्यों रे माँ? ए माँ, मैं धो दूंगी। ना, तेरी हराम नीत आ री है के? के चाहवै है तू? मेरी छोरी ने क्यां तै मारणा चाहवै है तू? माँ, मन्ने ना कही थी मंजू ते लत्ते धोण की। घणी हराम नीत आ री है के? तोड़ दूंगी, समझ गई? ये मुंह पे माँ, रुक जा ना। डटेगी? ताप चढ़ रहा था इसका। चढ़ा रहण दे। हैं? गोली लेके कर ले काम तै, काम करना हो तो, नीत तो कोन्या काम करण की। मैं इब धो दूंगी माँ। इब धो दे, फिर तो पहले बैठे जा आड़े। कह्या पाछे तो इसे धोए अर इसे ना धोए। मैं नाटी थी माँ मंजू ते, या जबरदस्ती लाग गई है। तू है ना, मेरे धोरै एक दिन छिताएगी, अर जिस दिन छेतूंगी ना, उस दिन करड़ी तरियां छेतूंगी। माँ, रुक जा। समझ गई? तन्ने बेरा है अक, के रुक जा? मैं धो दूंगी, मेरे के हाथ तक लग गई। क्या ते धो देगी तू? कोन्या धुआणे मन तेरे पे, या करेगी सारा काम। खा है टिक्कड़ एक बेला तै मापा है, समझ गई? किते ना बिजली पड़ रही, इब इसके हाथ में फोन दे दे, अब सारा दिन फोन ने कोन छोड़े। काम करते हाण इसकी इसी तिसी होवे है। मंजू, मैं आप धो लूंगी, मैं नाटी थी ना तेरे ती, तू क्यां ती लेके बैठी थी लत्ते ने? और के तेरा बाबू धोवेगा? और जै ये तले उतर रहे तो तेरे बाबू धोरै भी धुआ लूंगी। माँ, कदे तो प्यार तै बोल पड़ा कर। कोन्या आता मन्ने, मन्ने आता ए कोन्या प्यार करणा। और तेरे तै तो कती नहीं। मन्ने तू इसी रड़कै जणू तो आंख में कणक रड़क्या करे ना, मेरा न्यू रड़कै है तू। मैं तन्ने 86 जून तक खो दूं। मैंने इसा के कर दिया माँ? इसा? और के करेगी? वो छोड़ के चली गई तन्ने, मर गई वा। मेरे छाती पर छला छोड़ गई। मैं भुगतूंगी तन्ने, क्यां तै भुगतूंगी? तलकण लग गया मेरी। मेरा एक छोरी है और एक कर रहेगी, समझ गई? मन्ने तेरे रोण तै, तेरे हंसण तै कोई फर्क नहीं पड़ता। रुक जा माँ। मंजू, चुप हो जा, मैं तेरे ती प्यार तै कहूँ हूँ ना, इसका छोह तेरे ऊपर उतर जाएगा। मैं तेरा आराम तै समझाऊँ हूँ, ठीक सै? ये टसवे ना बावे, पाणी काढ़ इसमें तै, कैन में तै, और धो इन लत्यां ने। और लत्ते धोए पाछे सारे कन पोछा मारेगी। ठीक है माँ। ठीक है माँ, कह दे ताप चढ़ रहा है, कितनी बिजली पड़ती तरह। ये पैरा सन सन के ये सूट तू। ताऊ वाली छोरी ने दिया था माँ। ताऊ वाली छोरी ने दिया, मांगे, यो ताऊआं ताऊआं करण लाग जा ना। क्यों मेरा भीतरला भर रख्या तन्ने? अच्छे सूट देंगे, अच्छे रोटी देंगे, करी जाइए, काम उड़ै करणा है, काम आड़ै करणा है। मेरे आंख्या के तो चली जाएगी। वा ठा ली, इसने उठा ले गंदी रांड ने, चले। घणी आगा का नाम क्या करे? मन्ने किसे का के बुरा कर राख्या सै, जो या माँ मेरे इतनी पाछे पड़ी रहे? मन्ने के चाहिए? प्यार तै दो मीठे बोल तो चाहिए। काम करने के मैं नाटू हूँ, सारा करण लाग। हे माँ, इतनी भुंडी दुर्गति हो रही है आज तेरी बेटी की। दोफारा हो गया। या छोरी भी सारा दिन काम लागी रह सै। हाय रेखा, ए धर दे झाड़ू ने, धर दे। बाबू, झाड़ू काढण दे। आ दोफारा हो रहा है। आए, तेरे तो हाथ गरम से हैं, के बात, बुखार हो रहा है? ना, कुछ कोनी हो रहा बाबू, ठीक हूँ मैं। आए, तेरे बाप तै छुपाओगे के? ये मन्ने सारा बेरा तेरे बुखार सै। कम तै कम आराम कर ले रे। हैं, वा छोरी रही दूसरी, वा कर ले रे। तेरी माँ सै, वा कर ले रे काम है। तू ही लाग रही सारे दिन की। बाबू, मंजू पढ़ण लाग रही थी अर मेरी माँ पे के काम होवे सै? बेटी, तू कितनी छुपा ले मेरे तै बात, मन्ने सारी बातां बेरा है, तेरे पे कितनी जुल्म हो सै आड़ै, ठीक सै? किमे जुल्म ना होता बाबू, तू क्यां ती चिंता करण लाग रहा है? अरे यो तो न्यू कहा करे, काम तो करम होया करे, तमने तो सिखाई थी मेरे ती या बात। ए, काम तो करम हो सै, और भी तो करम कर ले, घर नै घणे सै, घणे गढ़े सै, के सारे करम तेरे लिख रहे सै? कोई बात कोना बाबू। अर न्यू कहूँ बेटी, ओ मन्नै है ना, तेरा रिश्ता कर दिया है और तेरे को देखण आऊंगा तन्नै। साग सब्जी है ना, वो आलू उलू, टमाटर उमाटर, मटर है ना, रसोई में धर दी सै, और किसी चीज की जरूरत पड़े ना, तू मन्नै बता दिए, ठीक है? बाबू, इतने पहले रिश्ता क्यां ती कर दिया? मैं के बोझ हो रही हूँ थारे ऊपर? आए बेटी, अरे माँ बाप न्यू सोचै है, सिवासण छोरी हो जाए है ना भाई, ब्याह था के निहाल हो जाए। मैं भी न्यू सोचूं हूँ, मेरी बेटी पीळे हाथ कर दूं मैं। ना बाबू, मन्नै तो इसा लागै मैं इब तमने भी अच्छी ना लागती। आए लाडो, इसी बात क्यां करै है, इसी माड़ी बात नहीं करया करै। ठीक है बाबू, तम जो करो अच्छा ही करते होगे। न्यू कहा करै, माँ बाप के अपणा बेटा बेटी खातर बुरा सोचा करै। ठीक सै बाबू। बेटी, कोई भी माँ बाप हो ना, सब माँ बाप न्यू सोचै है, मेरी बेटी नै ब्याह पाछै राज करै। और मैं भी न्यू सोचूं हूँ, उड़ै जाओगी ना, सुथरा घर बार देख्या, मेरी बेटी राज करेगी। ठीक सै बाबू। आ जा। और हाँ, सारा यो झाड़ू सरका। ए, पाछा काढ लिए, बुखार मत हो रही है, डॉक्टर नै बुला के ल्याऊंगा, सुआ लगाऊंगा तेरे। चल। किम्मे कोनी हो रहा बाबू। ए भाई लाडो, आजा, आजा मेरी बेटी, आजा। चल बाबू। आजा, आजा। इतने फोन आवे हैं, बहुते घणे। आए, बैल मारै, जब एक बार न्यू भी देख लिया कर, अगली किमे काम लाग रही होगी, धै धड़ाधड़, धै धड़ाधड़। हाँ, ठीक सूं मैं तो, तू अपणी सुणा। आड़े गड्डे थी तई। ए, एक बात बताऊं के? हाँ, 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 तड़कै देखण आऊंगे इसनै। एक कट जाएगी रांद इसकी, ले जा तो कोई इसनै। ना, ना, मैं तो बावली में ब्याह करके राजी कोन्या, मैं तो न्यू राजी हूँ। अक तड़कै वा गोद पाए न्यू कह दे, अक कर दो मेरी गेल्यां चालती। ले बेबे, गऊ की सूं, कति गंगा जी में जोग हो जाएंगे। मैं तो कति कोणिया ती हाथ जोड़ू हूँ इसतै। छूटेगा गैला, काम धंधा तो पीटणा सै, पर यो निरभाग है ना, यो घर तै लिकड़ जाएगा। हाँ, पुंजड़ बणवाऊंगी इसकी हार झालरी। इसका बाबू नै कर राख्या होगा किमे कर राख्या होगा तो। ये वो कड़ै मानै है मेरी, कड़ै सुणै है। दिमाग सै उसमें, दिमाग हो तो सारी ना बात हो। अपणी बेटी ना लब्बै वो, उसका आगे पाछै हांडी जागा, कां, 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 कां करता। चल ठीक सै, म्हारै कोई आ गया के रा? हाँ, फिर दिन में बात करूंगी मैं। अच्छा के? एक खा ली रोटी, रोटी तो मैं बखते सूड़ दिया करूँ, मेरे पै खाली कालजा कोनी डट्या जाया करै। फिर पहुंचिया पांती होगी तू घरां। देखूंगी बण, मेरा तो इब कने शायद जी करै सै। बता दूंगी बाकी तन्नै। ठीक सै, कोई आ रहा सै, गेट बाजै है, एक बार देख आऊं मैं। बहुत उन्नी सै, इसके लिए बात मारी जाओ सारा दिन। अरे कुण सा सै? और बेटा, माँ बाबू ठीक सै? जी, आपने इन तै बताई नहीं। माँ बाबू एक्सीडेंट में भगवान नै प्यारे हो गए थे। अच्छा। और मन्नै उसतै बचपन में ही मन्नै है ना वादा कर दिया था, अगर तेरै लड़की होगी, मेरै लड़का होगा, तो मेरे गेली शादी कर दे, मेरे बालकां के गेली, और मेरै लड़की होगी, तेरै लड़के होगे, तो मेरी छोरियां का तेरे छोरे के लिए ब्याह कर दूंगा। अच्छा। इस काणी दोनों टाबर अपणे और कर दें रिश्ता। काम धंधा बेटा? काम तो जी बाहर सामान भेजा रहा है, इंपोर्ट एक्सपोर्ट का काम है अपणा। अच्छा। दूसरे देशां में। अच्छा। हाँ। बढ़िया काम है। हाँ, बढ़िया सर, भगवान की दात। बेटा न्यू है, देख हम तो इसे गरीब से सां, घणा लेण देण नै किमे सै कोन्या। अर कदे तम न्यू सोचो पाछै डिमांड कर द्यां, देवा तो पूरी हो कोन्या। हाँ, सुखी छोरी सै, थारा जी करै जब बता दियो। सारी खोल हो रही, चिंता ना कर, इन्नै किम्मे कोनी चाहिए। न्यू ले हम तो पेट का पाणी कोन्या लेण द्यां। लेण देण ना भगवान की दया तै म्हारे धोरै भतेरा। बस एक इसी घर में ना तो म्हारा माँ, ना म्हारे बाण। घर में न्यू हो जा, म्हारे भी घर का सही काम चाल जा, म्हारे भी टूक पोण आली आ जा। ना, ना, काम की तम तसल्ली राखो, काम तो सारे कामां में तै काढ राखी है मन्नै, काम की तो कुआ आवै कोन्या। बस न्यू है कि भाई हम अपना ब्योंत देख के बतावां हां, इब काल नै मुंह पाड़न आले घणे हो हैं। हाँ, या तो सही। रिश्ता करेंगे किम्मे और पाछे बतावेंगे किम्मे। तो कोई दिक्कत ना है जी, कहने का आपने कोई मौका नहीं मिला। चल ठीक सै बेटा। अच्छे संस्कार दे रखे म्हारी बेटी तै जी। हाँ, बस, पढ़ा लिखा रखी सै खूब। और आगे आप पढ़ाओ तो आपकी मन की मर्जी जी। ना जी, पढ़ा होशियार भतेरी है। हाँ। पढ़ावांगे जी, पढ़ावांगे। हाँ, पढ़ाओगे तो और बढ़िया। पढ़ा लियो, म्हारे लेखे किम्मे करवा लियो, ओ, फिर रेखा नै रुक्का मारां, चाली आओगी। ए मंजू। हाँ माँ। लिया बेबे नै। ले लो जी चा। बड़ा मर्जी है। पी लियो जी किम्मे ना। या छोरी है जी आपणी। और या मेरी छोटी छोरी है। राम राम जी। देख बेटा, आपका पसंद हो ना, हाँ। वा बता दियो। तड़के 19-20 कोई कहानी नहीं होनी चाहिए, देख। ये बतवाए बात सै, न्यू कहा करें बेटी बाप कै सै। ना थारा किमे बिगड़्या है, ना म्हारा किमे बिगड़्या है। देखा भाली तो न्यू है भाई, करवाणी ए पड़े है। न्यू कहा करें आदमी 100 जगह देखे, एक जगह करे। देखो जी, शकल शकल तो इसी होया करे, और शकल में भी कोई कमी ना म्हारी ओड़ तै। आपने अच्छे संस्कार दे रखे होंगे अपने बाळकां तै, तो म्हारी ओड़ तै कोई दिक्कत ना है। और अंकल जी नै भी हम तो घणे दिन तै जाणें हैं, आज ताईं हमनै कोई माणस इसा कहणिया ना मिला इनमें या कमी है, तो म्हारी ओड़ तै कोई दिक्कत नहीं है। न्यू जी, काम धाम में किमे कुआ आवै कोन्या, पढ़ाई में भतेरी होशियार है, और तै न्यू कहा करें माँ बाप के दे सकै है। हाँ, इस तै बत्ती और कुछ आंदा भी नहीं जी हमने, इतना दे दिया। असल में तो न्यू कहा करें जिसने अपनी बेटी दे दी, उसने सब उसने सब कुछ दे दिया। बस ये हमने यही चाहिए। देख कितने अच्छे संस्कार हैं। बेटा, देख, मन्नै पहले ही बताई थी ब्योंत ब्यात की, भाई, न्यू है, पांच एक आदमी ले आइयो और अपना ब्याह ले जाइयो। घणा बड्डा देख करण का म्हारा तो जुगाड़ सै कोनी। जी, जुकर आप कहोगे ना, तो कती न्यूए करेंगे। आपके कहे ते बाहर माड़ी भी नहीं जाऊंगा। बस, फिर तो बहुत बढ़िया बात है। हाँ जी। मैं पंडित जी पै जी सुथरा मुहूर्त देख के और आपके धोरै फोन कर लेंगे। दियो जी। एक बात थी जी। हाँ, बोलो। एक बार दो बात कर लेता मैं। हाँ, हाँ, कर लियो जी बात, कोई बात कोनी। और आजकल तो बेटा इन बातां की शर्म नहीं रह रही। ठीक है। कोई बात ना, अपना ना, फिर भी बतला लियो। पूछना जरूरी हो। ना, ना, ना जी, आजकल तो सब ये बात कर रहे हैं। तेरा फर्ज भी बढ़िया है। ठीक है जी। और बाकी बेशक बतला, तेरी माँ रही होती तो भाई वा भी बतला लेती। ठीक है और जी। हाँ, जा बेटी। मंजू, तू भी दिखा ले इसनै अपना घर का। दिखा दे बेटी अपना सारा छात छूत पे सारा, अपना चुबारे चुबारे, अपना घर बार दिखा दे। जी, आपने इस शादी तै कोई दिक्कत हो तो इब्बे बता दियो जी। ना, मन्ने कोई दिक्कत कोनी, मेरे बाबू ने जो कर दिया, ठीक कर दिया। ना, फिर भी जी, कई बात इसी हो रहा है, घर के आगे ना कही जावे। आपके मन में कुछ ऐसी बात हो तो इब्बे बता दियो। ना जी। पहले ही बता दोगे तो ठीक रहोगा, हम समझ जाएंगे। ना, मन्ने कोई दिक्कत कोना, ठीक है। देखो, क्योंकि जी मेरी भी माँ ना है, और घर ने संभाल लोगे तो बढ़िया है बात है, कोई दिक्कत नहीं काम की भी और ओढ़ण पहरण की भी, जुकर रहोगे हमने कोई दिक्कत नहीं है। ठीक है जी। ठीक है जी। और अपने भीतरले में कोई बात हो या कुछ बताना चाहते हो तो बता सको हो। ना, मन्ने कुछ ना बताना। ठीक है, माँ बाबू जो करया करें, ठीक करया करें। हाँ, बाकी हंसते रहा करो जी थोड़ा, हाँ। ठीक है जी, चल। हाँ। ठीक सै बेटा, आ गया काम समझ में? ना जी, कोई दिक्कत ना है, और म्हारा सारा काम समझ में आ गया। इब हमने इजाजत दो चालण की, काम भी संभालना है। रोटी बनवा दियो जी, रोटी खा के जाइयो जी। जी, लेट हो जाएंगे, काम भी संभालना है, कोई दिक्कत ना है। सारी जिंदगी आपकी लड़की के हाथ की ना खाऊंगा। चलो, कोई बात चल, ठीक है। राम राम जी। राम राम जी, ठीक सै। के बात होगी? जी सा आ जाएगा। इस दिन का बेसब्री तै इंतजार करूँ थी मैं, इसका कद गला। देखिए, दिमाग मार गई इसका। बता, के रांद काटनी होती, छोरी सै म्हारी, बता, सुथरी ढाल ब्याहवांगे। बेरा के दिमाग में भूस बड़ रहा सै। माँ। हाँ। इब तो मेरे ते प्यार ते बोल ले। क्यों, इब के हो गया? इब तो कुछ दिन में चली जाऊंगी आड़े ते। इब तै पहले क्यों ना चली गई? तन्ने तो घणे दिन ला दिए। मैं तो या बाट बहुत दिन की देखण लाग रही हूँ अक तेरी गेला कद गैला छूटेगा मेरा। माँ, मन्ने और कुछ ना चाहिए, एक बार बेटी कह के छाती के ला ले। ना तो तन्ने के मैं दूँ। अर यो तो तू भूल्या जा कि मैं तेरी माँ सूं। मेरे राम ने दे राखी एक छोरी लाड करण नै, ठीक सै? मन्ने तू कत्ती नी सुहांती। एक बकवा ले चाहे लाख बकवा ले, गैला छूटेगा, मैं तो परमात्मा आगे प्रसाद बांटूंगी अक तेरी गेल्या यो रिश्ता तावळा हा खत्म हो जाए मेरा। माँ, तू इसा व्यवहार क्यों करे? हाथ ना लगावे, ठीक है? मेरा अपराध तो बता, मन्ने इसी के गलती कर दी? या गलती है, तेरी माँ तो गई मर, अर तेरा सारा सब क्यां है ना, यो मन्ने करणा पड़ रहा है ना, मेरा बहुत जी दुख पावै है, मेरा ऐसा जी करै है, ब्याह तै पहले ना तेरा गुट्ठा ही दे दूं मैं। माँ, इसमें मेरी के गलती है, मेरी माँ मर गई, और मैं तो तन्ने ही अपनी माँ मानूं माँ। कितने दिन की बाट देखण लाग रही, तू मन्ने बेटी कहवेगी और मेरे लाड लडावेगी। भूल जा इस बात नै, अक मैं तन्ने बेटी कहूंगी, तेरे लाड करूंगी, तन्ने पपोलूंगी, तेरे सर में तेल घालूंगी। आड़े तै चलती हो ले, बस तेरी सम भलाई है और मेरी भी भलाई है। माँ, चली जाऊंगी हूँ भी मैं, माँ। हे भगवान, या माँ तो मन्ने कदे भी अपनी ना समझे, और मैं एक कितने दिन की न्यू बाट देखूं, माँ मन्ने छाती के लावे। अरे, इब तो कम तै कम इसने मेरे बारे में सोचनी चाहिए। मैं कुछ दिनां में विदा हो जाऊंगी आड़े तै। माँ, तू कितनी ए मन्ने अपने आप तै दूर कर ले, पर तू हमेशा मेरी माँ ही रहेगी और मैं तन्ने ही अपनी माँ मानूंगी, क्योंकि तू है मेरी माँ। रेखा, क्यों रोण लाग रही है? तन्ने बेरा है नी माँ का, अर मैं रही तेरी बेबे। इब भी प्यार तै ना बोलती माँ मेरे तै। मैं समझू हूँ, ठीक है, कुछ दिन में माँ भी ठीक हो जाएगी। अर पागल, माँ का इतना पेट पाप ना है, वा मुंह मुंह ते कुछ भी बोलती हो, लेकिन मन्ने बेरा है, वा अपने दोनों ते बहुत प्यार करे है। ठीक है, रो मत ना, चुप हो जा, मत जी दुखी करे। कुछ दिन में चली जाओगी, पागल हो रही है तू। चुप हो जा, चुप हो जा रेखा। दो बूंद के पड़ी, ये गोश्त याले होगी, धुम्मा ही धुम्मा हो जाए सिंत, टूट जाए। बिटोड़े ना बाल दे, बिटोड़े में ला दे एक बस ईंख, सारे बळ जाएंगे, अच्छे बड़े मोटे मोटे अंगार हो जाएंगे। के हो गया फिर, के पटमेली पड़ गई? के पटमेली, एक कट्टा रोज का लावै है, कितने को के पीवेगा तू? दुकान पर जा सूं, सांझ सवेरे पीऊं सूं, आज माड़ी छुट्टी होगी जी, कोनी गया दुकान पर। और तू के कह रहा था, अक ब्याह न्यू करांगे, न्यू करांगे, कि मैं कोनी करणा, ठीक है, पांच आदमी बुला के ना इसने टाका ला देता है, कदे तू इतना बना दूं आड़ै गाम जमाणा, न्यू करणा और वो करणा, और कोई जरूरत नहीं है, घणा सामान समून देण ला, अगले का बहुत घणा सै। न्यू बता ना, पांच आदमी सै, तो बरात आ जाएगी, अपनी छोरी में कोई कमी थोड़ी है। फिर कमी ना है तो, जिन्नू हैं? चार में लुको के घालना सै एक और ने। अरे मैं न्यू कहूँ कमी ना है तो के होगी, म्हारे दूसरी छोरी रही, उसके बारे में कोनी सोचता तू? तो उसके बारे में सोचूंगा। कदे सबके मिनिस्टर ने लूटा पिटा के सोचेगा के? अपनी छोरी वा सै, समझ गया? उसकी भी कमी कोनी छोड़ूं, उसका भाग में उसने भी देवां कि मेरी तो इससे किम्मे कोनी देणा, खाली जाणा है। के जमा धरती माटी करे हाँ बने, किम्मे देणा पड़ेगा छोरी तै। मैं न्यू कहूँ, अपनी जुबान ने थोड़ी बंद रख लिए, ठीक सै? तिल तागा दे देंगे ना, वो ही बहुत सै। कदे आड़ै तू तन्ने बना दूं, आड़ै गाड्डे भर भर कर ल्याणे और ये करणा और वो करणा, इतना साला जी का घर ना है यो। तो न्यू तो लगा, भगवान की जार दे, दो छोरी हैं अपने, छोरी तो सै कोन्या, इन्हें का सब किमे, आप इन्हें का नहीं, ऊ का है जो अपनी सै। मैं ना मानती इसने अपनी, तेरी होगी, पर देण ना दूं किमे भी। अर ना तो देख ले फिर, मन्ने तो जहर की गोली खाणी है सै, घलवा जाएंगी सारया ने। बता दी है। तू का गिनू से बड़ कर ले, ठीक हाँ, फायदे में रहेगा। तू जहर की गोली खा, एक के बात जाणै सै, जहर की गोली खा लूंगी, और दूसरा काम में कोन्या। यो ब्याह तो न्यू करवाया था, या छोरी पड़ जाएगी, रासे हो गए भाई। हे भगवान। तेरे तो मन्ने कुड़ बै न्यू कही थी तैयार हो ले तू, कुड़ बै तैयार होगी? तैयार हूँ जी मैं तो। सूट पहर के जाओगी तू? भुंडा लागे। और साड़ी सुड़ी पहर है, भुंडा तो कोना लगता, पर फिर भी साड़ी सुड़ी पहर है, पार्टी में जावां आपां। मैं कंफर्टेबल फील ना करती साड़ी में। तेरा जी तो लाग रहा होगा? हाँ, जी लाग रहा है बढ़िया ढाल। मखा ले कुछ बात हो तो वा बता दे। ना, के बात होती है, सासू नणद भी कोनी के लड़ाई माचे। वा तो कोई बात ना होती। देख इब यो घर ना तन्ने संभालना सारा, कोई भी दिक्कत तकलीफ हो, कुछ भी हो, मेरे तै बता दे। बाहर का काम है मेरा, तो घर का तो देख तन्ने संभालना पड़ेगा। ना, के दिक्कत होती है अपने? और ओढ़न पहरण ने भी जिसा चाहिए तू बता दिए, ठीक है? ठीक है जी। सूट में चलेगी? हाँ, सूट में चलूंगी, कहोगे तो फिर चेंज। ना, यूं भी ठीक लगे, कोई दिक्कत नहीं। ठीक है जी। चले फिर? चलो। आ जा। याद घणी आवे, तो काम में भी जी ना लगता मेरा। छोटे? हाँ, हाँ। किस तै बात कर रहा था? किसे तै नहीं भाई, वो कंपनी वाला फोन है। मन्ने भी बेरा है, पर फिर भी मैं न्यू चाहूँ तो अपने मुंह तै बता दे तो ठीक रहेगा। मंजू तै बात करूँ। कै दिन तै चल रहा है यो? यो रिश्ता लेके नहीं गए थे, जब पसंद आई थी, जब बात हो गई थी हमारी तो। एक बात कहूँ? इब्बे तू काम पे ध्यान दे ले, इब्बे तेरी ब्याह की उम्र ना आई है। ठीक है भाई। जब टाइम आओगा ना, सब हो जाएगा। बाकी चिंता मत करे, तेरी खुशी तै बढ़ के कुछ ना होता, ऊपर तो होगा ना होगा। ठीक है भाई। ठीक सै, बाकी काम पे ध्यान दे ले। हैं? वो कर तेरी भाभी तै कह दे, चाय बना देगी। वो घर आओ। हाँ, कर लेंगे। तू काम पे तो ध्यान दे पहले। ठीक। हाँ, जा कह दे एक बार। बेटी, चिंता ना कर, हो जाएगी ठीक तो। बाबू, बता तो दे, के बताई डॉक्टरां नै? ये नॉर्मल ए बीमारी सै, किमी बात कोन्या। एक हफ्ते की दवाई दी सै। नॉर्मल बीमारी में बाबू न्यू चक्कर थोड़ी ना आवेंगे। ये वो डॉक्टर न्यू कह था, एक हफ्ते के बाद फिर दिखा लीजिए। बेरा ना कितनी हाण होगी, 10 बार चक्कर काट गई, कुड़ बर ही आवेंगे। आ जाओ ना। के बताया? हो जाएगी ठीक, कोई बात कोनी। चल, गर्मी का मतलब जापान में खड़ी है। किमे तो बताया होगा डॉक्टर ने। तू खाट पर लिटा तो ले। चल बेटी, आराम तै चल, पकड़ ले एक बार। मेरे बाबू तो के हो रहा है? चल। तो बता तो दे, के बीमारी है, के लको है तू मेरे तै? तन्ने बेरा लागेगा ना, पायां की धरती लिकड़ जाएगी। इसी के बीमारी होगी जो? छोटी मोटी बीमारी कोन्या, बड्डी बीमारी सै छोरी कै। दिल में छेद सै इसकै। दिल में छेद? हाँ। फेर के कहे डॉक्टर? के कह थे के, घणी रकम लागेगी, जिब जाके ठीक होगी। ऑपरेशन बोल्या है? ऑपरेशन ही बोल्या सै, कम से कम 10 लाख रुपये लागेंगे। 10 लाख? इतना अपना ढूंढ बेच दूं ना, फिर भी कोनी बने। ढूंढ भी बेच दे अर चाहे वो आधवाड़ा भी बेच दे, जब भी 10 लाख ना बने। ये पीसा जुगाड़ कित तै करेगा? 1-2 लाख की बात हो तो मैं कर दूं रोल छोड़। देख श्याणा, मन्ने नहीं बेरा, चाहे किसे धोरै कर्जा ठा और चाहे किसे के आगे हाथ जोड़, मेरी बेटी ने बचा ले बस, मैं तेरे आगे हाथ जोड़ूं, मैं नहीं खोना चाहती मेरी बेटी ने। तू चिंता ना कर, करूंगा जुगाड़ किते न किते। अरे 10 लाख थोड़े ना होते, बहुत घणे हों 10 लाख। मन्ने तो कदे आज तक 10,000 कट्ठे ना देखे, तू 10 लाख की बात करे है। तो क्यों रोवै सै? इब मैं जीऊं सूं, ठीक सै? न्यू आदमी थोड़ी मारया जा पीसा खातर। मेरी बेटी ने के बुरा करया किसे का? इतनी बड़ी बीमारी, जब तै ना बार बार में चक्कर आवे थे, मन्ने तो घणे दिन तै न्यू हो रहा कि मखा ले खांती पींती कोन्या, ज्यां तै चक्कर आवे इसने। वो डॉक्टर भी न्यू बोल्या, हमने लेट कर दी, तो हम गाम में दिखाई गए। इब आप ही ने न्यू बेरा था इसकी या दिक्कत सै। ये देखिए टेस्ट पेस्ट किमे होए सै, जिब बेरा लग गया। तू किते भी कर, तू पैसा का जुगाड़ कर, और इसे इलाज ना तगाजे तै ठीक करो, तगाजे तै जितना हो ना, उतना तगाजे तै ऑपरेशन करवा दे इसका। तो डॉक्टर ने भी या ए कही सै, न्यू बोल्या जितना है ना ताम ढील ना बरतो इस काम में, जितना हो सके जल्दी जल्दी करो ताम काम। फिर इब के धोरै बूझेगा? इब न्यू 2-1 लाख तो अपना सै। हाँ। किमे छोरी पै ले ल्यां, रेखा पै। हाँ, वा देगी तन्ने रोकड़ा, मैं नहीं जानती उसने। अर वा क्यों देगी, वा तो चाहवे है अक या मर जा तो सबके उसके नाम हो जा, कौन सा म्हारा छोरा है, इसके मरया पाछे सबके उसे का है। देगी वा तन्ने। हाँ, बहम सै, मन्ने बेरा है ना उसके भीतरले का, ऊपर तै किमे अर भीतर तै किमे, भीतरले की काली है वा, नागण है। ठीक है। नागण कोन्या, और पूछण में कोई दिक्कत कोन्या, पूछ लेंगे। करवा ले अपनी बेइज्जती पूछ के ना, करवा ले। अच्छी बात करके दे देंगे, आप ये रखांगे छोरी की। हाँ, रखेगा, वा देगी जब ना, रखे तो बहुत का तू, वा तन्ने 1 रुपया नहीं देवे। अरे, जे तन्ने इसी बात कह दी तो वा फोन ठाणे बंद कर देगी तेरे, तू देख लिए चाहे। तो 20-30 हजार की तो बात सै कोन्या, किते गाम में तो ठा ल्याऊं तो तन्ने बेरा है। इतनी बड़ी रकम कोई कोन दे। इसी अपणे वो कोन्या भाई, किल्ले सै कि रजिस्ट्री धर द्यांगे, आधा डोला में के हो सै, और वो भी बिना पाणी का सादा किल्ला। मन्ने ना बेरा। तो मैं जिब कहूँ सूं छोरी पै पूछ ल्यांगे। मैं एक बार कोशिश करूँ, छोरी धोरै फोन मिला के, ध्यान ठा लेगी तो। तेरा फोन कोन लिकड़ै गोज में तै, वो हाथ में रही जागा यो तेरे। डट जा। पर काम के टाइम पे यो बेरा ना ओ डट जा, मिलाऊं सूं। इसी बात करेगा तू। घर तक घालूंगा, घंटी जा है दिखा। हेलो रेखा है? हाँ बाबू, राम राम। राम राम बेटी, आए ठीक सै? हाँ, मैं तो ठीक सूं बाबू, तम इतने माड़े माड़े क्यां तै बोलो हो? ये माड़े तो भगवान ने कर दिए। के बात बाबू? के बताऊं बेटी, बताण जोगा भी कोनी किमे। ओ तू कहाणी ने न्यूं न्यूं घुमावै, तू सीधी बात कर। के हो गया, के कहवै मेरी माँ? या तेरी बेबे मंजू कोन्या के? के हो गया मंजू के? के हो गया के, डॉक्टर कै ले गया था, ये चक्कर चुक्कर आ गए। ठीक तो है ना? ये ठीक तो के सै, इसका ऑपरेशन होगा बेटी। के बात बाबू? ये दिल में छेद सै इसका। अच्छा। और बेटी, मैं तन्ने कहूँ सूं हाथ जोड़ के तेरे तै, 2-1 लाख रुपये तो मेरे पास हैं, 7-8 लाख की तू साथ दे बेटी, तेरे दे दूंगा मैं कमा के ने। किसी बात कहण लाग रहे हो बाबू? मंजू ते रपिये प्यारे सै, अर आ लेण दो थारे जमाई ने, आते ही बात करूंगी। बेटी, फिर तड़कै आ जी तो फिर। चिंता करण की जरूरत ना है, आज पैसे हो जांगे, आज सांझ नै आ लूंगी मैं। तड़का किसने देख्या? अर कत्ती चिंता मत करे बेबे ने दिखाण की, मैं अपने आप दिखा लूंगी। बेटी, गाम में तो मांगू रे, इतनी बड़ी रकम गाम में क्यों मांगे रे? जब तेरे बेटी रही तो रुपये क्यों मांगे तू किसे पे? कत्ती चिंता मत करे, मेरी माँ ने भी समझा दे, हैं, और सारा सब के मैं अपने आप देख लूंगी बाबू। इसी इसी बेटी भगवान सब ने देवै। कोई बात कोनी बाबू, ठीक सै, ले मैं देखा करूँ उन धोरै फोन, उनकी ठीक रहेगी। ठीक सै बेटी। ए मालिक। तू न्यू बता, ये घुमा फिरा के कहाणी बनाणी जरूरी सै? सीधी सीधी बात करे। इब न्यू बता, निर्भाग नै हाँ भरी, पैसा की कोन्या भरी? इब भी 16 माथा नहीं बोलेगी। क्यां तै निर्भाग सै छोरी? हाँ भर ली, न्यू बोली बाबू चिंता ना करे, सूरज लिकड़न तै पहले आ ल्यूंगी सवेरे। और के चाहिए? और न्यू कह सै 2 लाख तन्ने लगाण की जरूरत कोनी, सारे मैं लगाऊंगी। इसी इसी बेटी भगवान सब ने देवै। और तेरी मरोड़े कोन लिकड़दी उसकी तरफ तै। इसा के ठा राख्या सै? अरे जन्म देण आली भी माँ हो सै और एक पालन पोषण करण आली भी माँ ए हो सै। सारी बार ना बोल्या कर इस ढाल छोरी ने कुड़ा। 8 लाख रुपये थोड़े कोन्या होंदे, पूरा गाम में हांडूं ना झोली फैला के, फिर भी कोन्या मिले रे। वो छोरी ने हाँ भर ली, न्यू बोली बाबू, सूरज लिकड़न तै पहले आ ल्यूंगी और 2 लाख तन्ने लगाण की जरूरत कोन्या, सारे मैं लगा दूंगी। और सुनिए के क्यों बैठ गई, वो छोरी दवाई दे दे, कितनी ये कह ले, कितनी ही ना, न्यू ही बैठ जाएगी। ये छोरी के ठा राख्या सै? मरोड़े कोन लिकड़े इसकी, कोई आई भी। बेरा ना फोन के के आग लाग रही है, कती ना ठाता, कित जा रहा है? और मेरे तो इतनी भुंडी चिंता हो रही है। बाबू भी चिंता कर रहा था। हाँ अमन, आ जा। राम राम भाभी। राम राम। रोटी राटी खा ली आपने? खा ली रोटी तो। के बात है, रोटी ले आऊं तेरी घाल के? ना, मैं आपकी पूछूं था, आपका किमे जी करता हो खाण खूण का, मैं किमे ले आऊं मेरी भाभी खातर। के बात अमन, किसी बात कहण लाग रहा है? कुछ ना। चाहिए, रुपये दे ला कुछ। ना ना, रुपये धेले की कोनी बात भाभी, एक बात बताऊं आप तो, छो में ना होता है। हाँ, बता, के बात सै? मैं ना, मैं रंजू ना आपस में एक दूसरे से घणा प्यार करें तो। मंजू? हाँ, तो सोच रहे थे म्हारा भी करवा दो कि ब्याह, कर लो घरां बात आप। अच्छा, ये बात कद बनी? या जब देखण गए थे ना भाभी आपने, उसे दिन हुई थी म्हारी बात और एक दूसरे ने पसंद करण लग गए, तो न्यू सोच रहे थे कि घर क्यां की सहमति तै हो जा तो ठीक रहे। सिफारिश लेके आया मेरे धोरै, अक मैं सिफारिश लगाऊं, हैं? भाभी, कर लेना घरां बात। कर लूंगी, इतना मक्खन मत ना लगावे, आ लेण दे तेरे भाई ने। मैं भी न्यू जाणू, आज इतना मीठा मीठा क्यां ती बोलण लाग रहा है। ना, इसी तो मैं ले आऊं के मैं न्यू करूं, हैं? इसी तो वहाँ कोई बात ना है, बस। चलो, ठीक सै, तमने खा ली रोटी राटी? हाँ, खा ली भाभी। के कुछ बात चल रही थारी? आ जाओ भाई, कुछ के बात चल रही थी, के मना चल रही? ना, कुछ तो देवर भाभी लाग रहे हो बातचीत। ठीक है भाभी, मैं चालूँ, गाड़ी की सर्विस करवा ल्याऊँ भाई। अरे बता दे के बात ना है? कुछ ना भाई, ठीक है, नमस्ते। वो सुनो। हाँ। बात तो मन्ने करनी थी आप तै। बताओ। बाबू का फोन आया था। हैं? और उसका मंजू का है ना, अच्छी दिक्कत बताई है डॉक्टर ने। क्या हो गया? दिल में छेद बताया उसका। अच्छा। और ऑपरेशन की कही है डॉक्टर ने। फिर क्या बात होगी, हो जाएगा? वो पैसे चाहिए थे के मैं। कितने चाहिए? 5 लाख, 10 लाख, 15 लाख? ना, 10 ही लाख का होता। फिर के बात होगी? तेरी भी तो बाहण होगी। दे दोगे आप? क्यों? आदमी तै बढ़ के को चीज होया करे। यह बात कही थी मैंने, बाबू चिंता ना करे, थारा मेरी बात सुन, मेरे धोरै ना कल रुपये आए थे सांझ नै, अलमारी में धरे होंगे। तू इब्बे ले जा, काल की तो छोड़, तू इब्बे जा। इब वार मत करे, ठीक सै? और मैं भी आ जाऊंगा तड़के ती। ना, मैं एकली तो ना जाऊँ। एकली ना चले, फिर मैं चालूँ तेरी गेल इब्बे। काम साला फिर होता रहेगा। ठीक है। मेरी भी साली लगती होगी वा। हाँ, ये फिर? अपनी जिम्मेवारी है। और चल। चल। तू, मैं एक बार हाथ का मुंह धो आऊँ, तू इतना रुपया ना काढ कर एक बार मंगा। रोटी तो खा के चलोगे? नहीं, खा लेंगे। चल तू, वार नहीं करया करते, इब आया मैं। देख, मन्ने जितनी उम्मीद थी ना, उसते बढ़िया लिकड़े के मन के में। भगवान जिंदगी लगाओ इनके। ला रोटी तो घाल दूँ, खा के ही चाल पड़ेगा। और राम राम। मंजू। राम राम बेटा। क्या बात हो गई? ठीक सै। के बात है बेबे? आप चिंता ना करो, हो जाएगी ठीक। वार मत करो, माँ, इन्हें लेकर चिंता मत करे, मंजू हो जाएगी ठीक। ठीक हो बेटा। ठीक हूँ बेबे। किसी बात कहण लाग रही है, बावली बात ना करया करे। बात तो कुछ ना होया करता, इन्हें लेकर चल, इलाज करवाना जरूरी, पहले बतेरी वार हो रही, देखियो इसकी हालत। हाँ, ठीक है माँ, चल खड़ी हो मंजू। तू आड़े रुक जा, माँ ने संभाल लिए। बेटे, हम दोनों जने चले जावांगे, हम करवा ल्यावांगे, ठीक सै? हाँ बाबू, इसने ही पे लेके जाओ, इन्हें डॉक्टर तै बात कर ली थी। कर ली, कोई दिक्कत ना, सारा इलाज हो जाएगा। चल। पैसे रे। पैसा की दिक्कत ना माँ, किसी बात करो आप। माँ, थारे जमाई आ रहे, तमने चिंता करने की जरूरत ना है। ले मैं गाड़ी कर लो इधर बाहर। कर लो जी गाड़ी। चल बेटी, बेटी हम आ जावांगे, हैं? हाँ। चल। चिंता मत करे, हाँ। कति आराम आराम ते। मैं भी चालूँ बाबू। ना, रहने दे तू तो। हाँ, मेरे दवाई। माँ। दवा ल्यावां। न्यू कहती बैठी है, क्यों चिंता करण लाग रही है? हो जाएगी मंजू ठीक, इब दिखा ल्याओगे। मंजू तो ठीक हो जाएगी, मेरे पाप तो कम ना होवे। के मतलब माँ, किसी बात कहो है तू? मतलब आज हमने इतनी जरूरत पड़ी, तन्ने साथ दिया। माँ, मैं तन्ने कदे तू अपनी बेटी नहीं समझी। या बात कह क्यों पराई करण लाग रही है माँ? मंजू मेरी बेबे है, और मैं अपनी भाण का साथ, अपने घर क्यां का साथ नहीं दूंगी तो किसका दूंगी माँ? मन्ने कदे तो अपनी बेटी नहीं समझी, पर मन्ने ना बेरा था अक आंगलियां तै नहूं दूर ना होया करते, अपना अपना ए होवे है। कोई बात ना माँ, मन्ने तो तू अपनी माँ समझी है ना, और मेरी माँ ही रहेगी हमेशा, और मंजू मेरी बेबे है, कुछ भी ना होने दूँ उसके। सारे का आँख फैला ली, सारे का फोन कर लिए, किते पाँच पैसा का भी जुगाड़ नहीं होया, और आखिर में माँ, ना तो तन्ने किते फोन करने की जरूरत थी, तन्ने सरू झट मेरे धोरै फोन करना था। बता, तमने इतनी बड़ी बात छुपाई मेरे तै। किस मुंह तै करती? क्यों माँ, के बात होगी? रखा है, उसकी सजा तो मन्ने मिलनी थी, वो मेरी बेटी मैं कह दे दी राम ने मेरे तई। ना माँ, कुछ भी ना कर रखा तन्ने, कुछ भी। ना, किसी की आत्मा दुखावे है ना, तो आगे जरूर आवे है, चाहे उसके बालकां में तै लिकड़ो। ना माँ, देख, तू इसी बात मत ना कह। मन्ने माफ कर दे लाडो। माँ, तू न्यू कह के मन्ने भी क्यों रुवाण लाग रही है? तू मन्ने इब अपनी बेटी मानेगी ना? तू मेरी माँ है ना? बड़ी बेटी मेरी तू है। अरे माँ, एक खुशखबरी की और बात है, मंजू ठीक हो जाएगी ना, जब मैं उसने अपनी दुरानी बना के ले जाऊंगी। सच्ची है? सच्ची माँ। तेरे बाबू ने बहुत चिंता हो रही थी, बोला छोरी को इसी बीमारी लागी, अगले ने बतावांगे तो कोई रिश्ता करेगा कि ना करेगा। आज तन्ने वो भी पूरी कर दी। ना माँ, मैं बहुत बढ़िया परिवार है इनका। ऐसी बेटी ना सबने मिलनी चाहिए। और तेरे कैसी माँ भी माँ बहुत अच्छी है मेरी माँ। माँ, आज तन्ने मेरे ते बेटी कह दी ना, मेरे सारे दुख दूर हो गए। बस मेरे धोरै इस चीज की कमी थी माँ। तू हमेशा मेरी बेटी रहेगी। बस माँ, आज मन्ने भगवान बेशक ठा ले, मेरे सारे सपने पूरे हो गए।